मोज़ज़ कतन को अस्सलाम वालेकुम तासो गोरी लगिया जमा यूट्यूब चैनल और फेसबुक पेज नाजरीन ज़िलन एक्टिव वॉइस एंड पैसिव वॉइस ऑफ रिलेटिव प्रोनाउन हुज एज सब्जेक्ट इन प्रेजेंट इंडेफिनिट टेंस स्टार्ट को मोज़ज़ कतन को दा वीडियो तरपाया पूरे गोरी दे द पारा ची तासो सर पे अखलास राजी ची शुरू यकड़ो active and passive voice of relative pronoun whose as subject in present indefinite tense. The relative pronoun whose as subject यानी कि द फाइल पतोग या पडाउल वाला एक्टिव वॉइस और पैसिव वॉइस पर फेल हाल मुतलक़ मोज़ज़ कतन को रिलेटिव प्रोनाउन whose यो दासी वर्ड या लफ्ज़ दा चिहागा पर सब्जेक्ट यानी कि द फाइल पर तो गया पशान हम इस्तेमालेगी और द ऑब्जेक्ट द मफूल पर तो गया पशान बांधे हम इस्तेमाल करतन को कुम दा एक्टिव वॉइस वाला जुमला दा से कला पैसिव वॉइस था आवड़ी नोबियाबा द होज ना अवल बाय हम लगेगी दे द पारा कुम दा पैसिव वॉइस वाला जुमला दा अगबा बाय होज सरा स्टार्ट कीजिए या बशरू कीजिए मतलब में दादा शेपा पैसिव वॉइस की वो सिकुम दा एगना बावल या पस्टार्ट के बाय हम इजाफी तो गया पर इजाफी डावल बांधे लगेगी न दा डेफिनेशन दा डिटेल दा राजी ची शुरू यकड़ो ए मतलब एक्टिव वी मतलब वॉइस होज ब्रादर टीच यू द चार और ता सबक खाई नो दा दे पख्तो तर्जमा दा मोज़ज़ कतन को दा सेंटेंस या जुमला शुदा दा लदे जना तरदे जे पूरे चुकुमा यानी कि मुकम्मल चुकुमा सेंटेंस या जुमला दा पैसिव वॉइस से कन्वर्ट किएगी और बल चदा दा कुम चे रिलेटिव प्रोनाउन हुज चे दे दा से कल दे इंटरोगेटिव या द सवालिया पडावल या पशान बांधी इस्तेमाल भी और द सेंटेंस या द जुमले पर स्टार्ट के लगे दलेगी नोबिया बाद दा से द सेंटेंस या द जुमले आखिर दा इंटरोगेटिव मार्क सवालिया निशान दा लगवल हम जरूरी भी नो मोज़ज़ तन को मुझकल दा होज ब्रादर पैसिव वॉइस ताड़ा वो नो बियाबा द होज ना अवल बायबा हम पर पैसिव वॉइस के इजाफी तो बांधे लगेगी या इस्तेमालेगी बियाबा देन बाच दे होज ब्रादर दाबा पैसिव वॉइस के कन्वर्ट से या बच्चे से पर होज ब्रादर बांधे बिया देन बाच दे दा यू द ऑब्जेक्टिव केस न दा पैसिव वॉइस बदल से या कन्वर्ट से पर यू बांधे यानी कि पर सब्जेक्ट या सब्जेक्टिव केस यू बांधे बदल से या बच्चे से और बिया दे सरा हेल्पिंग वर्ब चिकला प्रेजेंट इंडेफिनिट टेंस वाला जुमला पैसिव वॉइस आवड़ी नो अब बिया प्रेजेंट कंटिन्यूअस टेंस पर फॉर्म के आवड़ी नो दे द पार यू चरा हेल्पिंग वर्ब लगेगी आर वले यू चे दे दगा प्लूरल द जमा दा बिया देन बाद टीच दे दा वर्ब दे और वर्ब वन दा नो दा पैसिव वॉइस कन्वर्ट से अब चेंज द वर्ब पर थर्ड फॉर्म यानी कि पदराया मालत बांधे पटाट बांधे और आखिर से बेदा इंटरोगेटिव मार्क हम लगावल जरूरी भी कहा एक्टिव वॉइस भी हम का पैसिव वॉइस भी पी वी पैसिव वॉइस बाय हुज ब्रदर आर यू टीच दचा दरोर ल तरफ या दचा दरोर लखवा ता सबक खोदल केगी नो दा दे पैसिव वॉइस द पख्तो तर्जमा दा ये मतलब द एक्टिव वी मतलब द वॉइस हुज फ्रेंड्स लाइक टू सी मी दचा मुलगरी मा सरा लिदल खोखवी नो दा दे एक्टिव वॉइस द पख्तो तर्जमा दा मोज़ज़ कदम को नमू कल दा पैसिव वॉइस ताड़ा वो द हुज फ्रेंड्स नो दा दे नो पैसिव वॉइस के अवल अवल बाया वो लगेगी पे इजाफी तो या पे इजाफी डावल ब्या बयागन अब्बाद हुज फ्रेंड पर पैसिव वॉइस के कन्वर्ट से या बदल से पर हुज फ्रेंड्स बांधे नो मोज़ज़ तो तन को कुम दा फ्रेंड दे दा जमा दे वाले दे द पर दे सर द एस इजाफा सही दा प्लूरल दे जमा दे और ब्या दे न बाच दे मोज़ज़ को तन को कुम दा मी दे दा ऑब्जेक्टिव केस न द दे से कुम सब्जेक्ट है सब्जेक्टिव केस आया दा नो मी बा पैसिव वॉइस कन्वर्ट से बच्चे से पर आया बांधे और आया सारा हेल्पिंग वर्ब लगेगी पर प्रेजेंट इंडेफिनिट टेंस वाले जुमला से कल पैसिव वॉइस था आवड़ी पर प्रेजेंट कंटिन्यूअस टेंस के नो बिया और सारा एम लगेगी
او بیا دې نه بعد چې دی لایک دا ورب ون ده او د ورب فرست فارم ده نو دا به پیسې وایسه کنورټ شي به چینج شي د ورب په تھرډ فارم یعنی کې پلایکډ باندې بیا دې نه بعد چې دی دا ټو دا پریپوزیشن دا به پیسې وایس کې کنورټ شي یا به چینج شي په ټو باندې بیا دې نه بعد چې دی دا سی دا ورب ټو دا د ورب فرست فارم ده نو دا به پیسې وایس کې کنورټ شي به چینج شي د ورب په تھرډ فارم یعنی کې په سین باندې او بیا د ورب نه اول او د ټو نه بعد بی به هم په پیسې وایس کې اضافي توګه باندې لګیږي چې کله دویم ورب په پیسې وایس کې تھرډ فارم ته اړول کېږي پی وی پیسې وایس by whose friends am I liked to be seen د چا د ملګرو له طرفه یا لخوا ما سره لیدنه خوښول کېږي نو دا د دې پیسې وایس د پښتو ترجمه ده نو دا طریقه ده د اکټیو وایس نه پیسې وایس جوړول هغه هم د ریلیټیو پروناون هوز ایز سبجیکټ والا یہ مطلب د اکټیو وی مطلب د وایس whose father promises to lend money to you د چا پلار تا ته پیسہ یا رقم یا منی ادار درکولو وعده کوي نو دا د دې اکټیو وایس د پښتو ترجمه ده موضوع تنګ موږ کله دا whose father پیسې وایس اړو نو دا به پیسې وایس کنورټ شي به چینج شي په whose father باندې او whose father نه به اول په سٹارټ کې په سر کې بای هم په پیسې وایس کې اضافي توګه باندې لګیږي او بیا دې نه به چې دی منی دا ابجیکټ دا سیکنډ ابجیکټ ده دا به پیسې وایس کې کنورټ شي به چینج شي په منی باندې دې دپاره منی چې کوم سبجیکټ یا سبجیکټیو کیس ده هغه هم منی ده بیا دې نه به چې دی دې سره هیلپینګ ورب لګیږي از په دې وجه منی چې دا سنګولر دی نو سنګولر سره هیلپینګ ورب از استعمالیږي بیا دې نه به چې دی دا ورب وان دا د ورب فرست فارم ده دا به پیسې وایس کې کنورټ شي یا به چینج شي د ورب په تھرډ فارم یعنی کې په پرامسډ باندې بیا دې نه به چې دا ټو دا به پیسې وایس کې کنورټ شي یا به چینج شي په ټو باندې بیا دې نه به چې دا لینډ دا ورب ټو دا د ورب فرست فارم ده دا به پیسې وایس کې کنورټ شي یا به چینج شي د ورب په تھرډ فارم یعنی کې په لینټ باندې نو بیا ورب نه اول او د ټو نه بعد بی به هم په اضافي توګه باندې په پیسې وایس کې په استعمال کې راځي شرط دا دی چې کله په پیسې وایس کې دوم ورب تھرډ فارم ته اړول کېږي او بیا دې نه بعد چې دی دغه ټو دا پارټ یا برخه چې ده دا به په پیسې وایس کې برقرار وي نو ټو به پیسې وایس کې کنورټ شي به چینج شي په ټو باندې دا برقرار وي او یو ابجیکټ دا به پیسې وایس کې کنورټ شي به چینج شي په یو ابجیکټ باندې دا هم برقرار وي نو موزت کتونکو دا طریقه ده چې کله ترې اکټیو وایس نه پیسې وایس جوړول هغه هم د ریلیټیو پروناون هوز ایز سبجیکټ والا موزت کتونکو چیرې تاسو په دې ویډیو باندې سر نه وي خلاصوئ نو تاسو دا ویډیو دوباره وګورئ دې دپاره چې تاسو سر پرې خلاص شي او ورسره سترګې مو کولاو شي دا د ویډیو پای موزت کتونکو چیرې زما دا ویډیو تاسو خوښه شوي نو بیا سبسکرایب کړئ او په آل باندې ضرور کلیک وکړئ او ورسره لایک یې هم کړئ انشاءالله مخکنی ویډیو کې به اکټیو وایس اینڈ پیسیو وایس آف ریلیټیو پروناون هوز ایز آبجیکټ ان پریزنٹ انډیفینیټ ټینس به زده کوو تر هغه پورې د الله په امان